मीडिया प्रेमी दा धन्नवाद ऐ ते मां बावे आह्ले दे आशीर्वाद कन्नै मैं अज्ज सारी जम्मू कश्मीर दी जनता गी लक्ख लक्ख बधाइयां दिन्ना कि जेह्ड़ी एलजी सरकार ने असेंगी जम्मू दे डोगरें गी जां जम्मू कश्मीर दे सारे डोगरें गी खुशी मनाने दा जेह्ड़ा मौका दित्ता ऐ, मैं तहे दिल कन्नै सरकार दा शुक्रिया अदा करना, सारे लोकें कन्नै अपील करना कि 23 तरीक गी जेह्ड़ी रैली साढ़ी बन तलाऽ दा शुरू होआ दी ऐ सवेरे 10 बजे, 1 बजे ओह् पुला पर पुज्जनी ऐ। सारे लोकें अग्गें अपील करा दे आं कि जेह्ड़े गौरमेंट ने जि'नें छुट्टी कीती ऐ, जेह्ड़े प्राइवेट सैक्टर साढ़े लोक कम्म करदे न जां जेह्ड़े बी प्राइवेट कंपनियां न, उ'नें बी अस दरख्वास्त करगे कि इक दिन दी सारे जम्मू दे डोगरें गी छुट्टी देओ, ताकि ओह् सारे आनियै जश्न मनाई लैन। इक बारी मैं परतियै अपनी युवा राजपूत, इस बार असें सारे लोक अपने अपने घरा पजामे कुर्ते पगड़ियां पाइयै कोई बी किसा बी किस्म दा हथियार जेह्ड़ा ऐ ओह् रैली बिच नेईं आह्नन, क्योंकि अस एडमिनिस्ट्रेशन गी इस बारी शुक्रिया अदा करन आवा दे आं। नेईं ते 10 साल दा अस विरोध करन गै आंदे हे। अज्ज असें खुशियां दे जश्न मनाने न, ओह्दे बिच कुसै बी तरह दा हथियार जेह्ड़ा अलाउड नेईं होऐ। ते मैं खास करियै जम्मू दी मीडिया दा तहे दिल कन्नै शुक्रिया अदा करना सारें दा कि तुसें जेह्ड़ी आवाज बने ओ, जम्मू दे सच्च दी आवाज जेह्ड़ी तुसें बाहर आंदी ऐ, ते जेह्ड़ा जम्मू दे पूरे डोगरें साथ दित्ता, अज्ज असीं उस मुकाम पर पुज्जे आं, ते जेह्ड़ा जश्न मनाइयै एह् सारी जनता गी जेह्ड़ी महाराजा हरि सिंह दी छुट्टी दी जेह्ड़ी जित्त ऐ, सारी जम्मू कश्मीर दी जनता दी, डोगरें गी ते मीडिया प्रेमियें गी ते मां बावे आह्ली समर्पित ऐ। युवा राजपूत सभा ने निक्की नेही कोशिश कीती ते भरपूर समर्थन जेह्ड़ा जम्मू दे डोगरें दा मिलेआ। ते दोबारा बी कोशिश करगे जम्मू दी आवाज बनने दा। अगर कोई जम्मू दी आवाज बनने दा मौका मिलेआ, इक बारी परतियै युवा राजपूत सभा तुसेंगी उ'ऐ ने तेवर ते उ'ऐ ने बंदे पग्गां लाइयै त्यार रक्खो। ते जम्मू दी जेह्ड़ी मुट्ठ बनी दी ऐ, इसी मुट्ठ गी मुट्ठ बनाइयै रक्खो। अस सारी एडमिनिस्ट्रेशन गी, सारे राजनीतिक दलें दा शुक्रिया अदा करने आं जि'नें साढ़ा साथ दित्ता ऐ, ते उ'नेंगी अपील करने आं कि सारे राजनीतिक दल 23 तरीक गी इत्थै आनियै महाराजा हरि सिंह हुंदा जश्न मनान ते रैली दे विच शामल होन। एह् रैली जेह्ड़ी ऐ, एह् इक डुग्गर एकता दा संदेश ऐ। एह्दे विच सिर्फ युवा राजपूत सभा ने एह् ऑर्गेनाइज कीती दी ऐ, लीड करा दी ऐ। अस सारे जम्मू दे लोकें दा, सारी उं'दा ऑर्गेनाइजेशन दा, जि'नें साढ़ा साथ दित्ता, सारे एनजीओ दा, जि'नें साढ़े कन्नै उत्थै धुप्प सही, बरखा जिंदे उप्पर पेई ऐ, तहे दिल कन्नै इक बारी दोबारा जम्मू दी जनता जनार्दन दा, मां बावे आह्ली दा लक्ख लक्ख शुक्रगुजार करने आं कि जेह्ड़ी इस गौरमेंट ने असेंगी खुशी मनाने दा मौका दित्ता ऐ। रली मिलियै इस दिन गी इक यादगार दिन बनाओ। जि'यां हर घर तिरंगा 75 साल दे दिन मनाया ऐ, एह् बी 75 साल दे बाद असेंगी इक सच्ची श्रद्धांजलि देने दा मौका ऐ महाराजा हरि सिंह हुंदा। दोबारा आखूं, सारे मीडिया, जम्मू दे डोगरे, सारे राजनीतिक दल, सारे एनजीओ और सारियां एसोसिएशनां आमंत्रित न उत्थै आनियै महाराजा जी दा जन्मदिन बड़े जोर शोर कन्नै मनाओ। इसके अलावा और किस तरह के कार्यक्रम? रैली कढदे हो, ट्रैफिक वायलेशन बी बड़ी होंदी ऐ, बुलेट पटाखे बजदे न, हेलमेट नेईं होंदी ऐ, एह् तुस केह् आखना चाहंदे? मैं सारे लोकें गी आखना चाहां, खास करियै नौजवानें गी, कि इस बारी युवा राजपूत सभा दे जेह्ड़े वॉलंटियर न, ओह् इक बी बुलेट मोटरसाइकिल जेह्ड़ा पटाखे आह्ला, ओह् अस नेईं चलन देगे। जेह्दे कोल बी बुलेट पटाखे आह्ला मोटरसाइकिल ऐ, ओह् बाइज्जता इ'यां हत्थ जोड़ियै अपील करें ओह्दे कन्नै कि अपने अपने पटाखे आह्ले मोटरसाइकिल घर आई जाओ, क्योंकि अस खुशी मनान जाना ऐ। साढ़ा इरादा कोई परेशान करने दा नेईं ऐ। मैं इत्थूं धोड़ी बी आखूं कि जेह्ड़े साढ़े मैंबर न, उं'दे बगैरा जेह्ड़े बी लोक आने न, ओह् अगर अवॉइड करी सकदे न ते तलवार बी नेईं आह्नन, क्योंकि असें इस बारी प्रेम दा संदेश देन जाना ऐ। सारी कौमें अग्गें रिक्वेस्ट ऐ कि सारे लोक इत्थै आनियै जश्न दे भागीदार बनन। रैली के अलावा किस तरह के कार्यक्रम हो रहे हैं? सर, रैली तो 23 तारीख को है, उससे पहले हम मंदिर में जाएंगे और महाराजा की पूजा करेंगे। उसके बाद 9 बजे वहां से तैयारी शुरू होगी। 10 बजे के करीब हमारी रैली वहां से निकलेगी और रास्ते में मेरे ख्याल से 10-20 जो प्रोग्राम रास्ते में लोगों ने रखे हैं, लेकिन हम कोशिश करेंगे कि जल्द से जल्द यहाँ पे आके जो वायलेशन यहाँ पे है, मैं एडमिनिस्ट्रेशन का शुक्रगुजार हूँ कि उन्होंने हमें परमिशन दी हुई है, लेकिन फिर भी हम आधे पौने घंटे का जो हमारा प्रोग्राम होगा तवी वाले पुल पे, सारे लोगों से हाथ जोड़ के विनती करते हैं कि 12 बजे से लेके 2 बजे तक तवी वाले पुल पे आगे पीछे जाम होगा, तो हमें उस चीज की क्षमा दीजिए, क्योंकि हमने उस दिन आप लोगों से दरख्वास्त करके 2 घंटे का टाइम मांगा है महाराजा हरि सिंह जी का। रूट क्या?